तू माँ थोड़ी है फेर, सौदागर हो रही है। जी करे है जब उस छोरी का रिश्ता कर दिया, जी करे जब उस छोरी का रिश्ता कर देगी। तेरी चालेगी नू तो। हाँ, तो मेरा घर सै, मेरी ए चालेगी। तो फिर मैं कौन हूँ, मैं क्यों बिठा रखी हूँ अड़े? तन्ने सारा बेरा था पहले, यो रिश्ता तन्ने खुद चुण्या था, हम कोनी गए थे तेरे धोरै। बकवास नहीं, तेरा छोरा गेल गेल हांडे था, तू थी वा जो बहू बनाण के सपने दिखावे थी, मन्ने पागल समझे के? तो तू के सोचे है? के बात? तेरे पे डटे रहांगे हम? नहीं, मतलब मन्ने जो मेरे छोरे खातर ठीक लागेगा ना, मैं वो ही फैसला करूंगी। रिश्ते का नाम ही डटा रहना होया करे, नू ना होया करे। अक मेरे तै बढ़िया कमाण वाली मिल गई तो तू उड़ै देख लेगी रिश्ता। हाँ तो, मन्ने तो तेरा छोरा भेड़ बकरी है कोई, हैं? तमीज तै बात करे एक तो। तमीज मन्ने तू सिखाओगी के? हाँ, मैं सिखाऊंगी। आज तक तन्ने मेरी तमीज देखी थी, तू मेरी बदतमीजी देखेगी। आई बात समझ में? आ रही है मेरे तो बात समझ में। इब तू समझ ले, इस घर में तेरे खातर कोई जगह कोनी। लिकड़। कती ना लिकड़ूं, अक तन्ने जी करा जब बुला ली, जी करा जब लिकाड़ देगी। इब तो इंसाफ मैं लेके मानूंगी और मैं देखूं, मेरे होंदे आस्ती किसने ब्याह कर ल्याओगी तू इस ढूंढ में। तू नू देख, जब काजल के होंदे आस्ती मैं तन्ने घर में बहू बना के ल्या सकूं थी, तो तेरे होंदे आस्ती मनीषा ने भी ल्या सकूं हूँ। अर नू देख, म्हारी हिम्मत कितनी सै। जब तू अपने आप ने शेर समझे ना, तो इब का सवा शेर के फंसी है। मैं काजल कोन्या जो रो धो के घरां बैठ जांगी, पांख पाड़ दूंगी मैं थारे। मैं तो नू सोचा करती, वा गलत है, उसमें कमी है, पर मन्ने ना बेरा था, यो फरेब तेरे मन में भरा पड़ा है। फिर तो तेरा बेटा भी इसा ए पावैगा। तेरी इतनी हिम्मत है, मेरे घर खड़ी होके मेरे छोरे पे इल्जाम लगाण लाग रही है। भारी पड़ेगी तन्ने। तू देख लिए, तेरी या जबान, तेरी हरकत और यो थप्पड़ बहुत महंगा पड़ेगा तन्ने। जा, मैं महंगे सस्ते की ना परवाह ना करया करूं। कोई बात नहीं, मैं भी देखूं तेरे टिंगर का तू कितने दाम लगाओगी। छोरा मेरा, तू कौन देखण आली हो है, देखूं तो मैं गी। सुनो के? फिर के बोले वो, मानेंगे कि कोन्या माने? मानने ने तैयार ही कोनी। उनका तो वो आंख दिखाणी, आडा बोलना और लड़ने खातर तैयार बैठे सैं। वे तो नू सोचे हैं, अक लाल माथे हो ज्यां तो बढ़िया है। बता, नू क्यूकर काम चालेगा? घर बसाए तै काम चालेगा? मन्ने तो बहुत समझाने की कोशिश कर ली। मौसा तो सारी बात समझे है, लेकिन वे तीनों माँ बेटा बाहण सैं ने, वे कोनी मान रहे। फिर नू क्यूकर काम चालेगा, जब वो नहीं मानेंगे? मान तो जां, इब रही खही एक वा जो डॉक्टरनी है, I think तू कोनी जाणदी उसने, पर मैं जाणू हूँ। वा भी लड़ै मेरे गैल, किते आंदा जांदा किते मिल ज्या, जिद्दे सींग फंसा खड़ी हो, अक तू तो मेरे तै लड़ण आया सै। इब मैं अपने काम जाणे, तो भी उल्टी बात ने लेके पड़े है। अर आज तो वा उनके घर नै ही मिली थी मन्ने। एक काम करो, एक दिन मन्ने ले चालो उड़ै, मैं बताऊंगी उनने। जद उन ताईं अच्छी अच्छी सुणाऊंगी ना, जद मानेंगे, नू ना माने। मैं न्यू कहा करूँ, नाग्यां गेल नागे नहीं होया करें। ठीक सै अपने खामखा जब तन्ने और किमे एक दो कह देंगे, किसे राह के कोनी रहांगे आप ही। इब ठीक सै मैं एकला सुण आऊँ हूँ और बस। हाँ, पूरी उम्र बस सुणते जाइयो, नू काम कोनी चाले पूरी जिंदगी। एक बात बताऊं के, मैं नू चाहूँ हूँ अक के राजी खुशी मान्ये जां, जै कोर्ट में चले गए ने, फिर बेइज्जती आले काम हो ज्या, उड़ै तो उनकी बेइज्जती होगी अर आड़ै आपणी बेइज्जती, अर फिर उड़ै चली भी जागी बाहण, फिर भी उस बल ताने मारेंगे के जा ली कोर्ट कचहरी, कर लिया तमने, के करया के ना करया। मैं नू कहूँ आड़ै गाम राम आपां ने जीण कोनी देगा बोली। आपां तो अपना सुख देखे जां और वो अपना सुख देखे जां, मर तो बेचारी छोरी की है, बता। या बात तो तू ठीक ए कह है, पर मैं कित कित मरूं, तन्ने सारी बात का बेरा है, एकला जो रह गया। अर रही खही मन्ने तो एक आज बात का और बेरा पाट्या। किस बात का? चाचा मोनू नहीं है, अपनी छोरी का रिश्ता ले जाई बैठ्या उड़ै, मनीषा का। हैं? हाँ। और जबकि उसने नू बेरा है कि मेरी भाण उड़ै ब्याह राखी है। नू कहा करे, जो ये घर के होया करे ना, ये असली सांप होवे हैं। शर्म ना आती बुड्ढे ने। मन्ने तो सुणन सुणन में आया करती, लेकिन मन्ने तो इब देख लिया कि असली सांप अपने घर में भी सै। नू काम कोनी चाले, जद तक थम करड़े ना होगे ना, इन तै ना सुणा लोगे चार पांच गाली, इतना ना माने ये। करड़ा हो रहा है, इब जाएगा चाचा के, तू एक कॉफी चाय के प्या दे बस मन्ने, फिर उससे तो लड़ के आणा मन्ने आज। कॉफी तो प्या दूंगी, चा अर कॉफी अलग अलग होवे है। थमने कितनी बारी बताऊं मैं, ना फिर भी अपनी ए चलानी। कोई बात कोनी ने, जो तेरा जी करे ने, वो ही प्या दे। मन्ने तो जो भी चीज तेरे हाथां तै बनावे तू, सारी अच्छी लागे। अर मेरी बात सुनो, मैं भी चालूंगी गेल, नू कोनी मानना वो। जब गेल मन्ने देखेंगे ना खड़ी ने, जद उनकी आँख सी खुलेंगे। आज तो या भी आ रही है। कोई ना, मेरी बात सुन, चाचा ने सुणा के आवां पहले तो, चल। चल। हाँ, फिर उनके चालांगे उड़ै। पहले कॉफी पी लो। ठीक सै, बना लिया भागवान। थोड़ा मीठा तेज करिए, तू कम गेरै है। ठीक है। हाँ। कड़ै गई? एक रुक्के में कदे लिकड़ी भी है तू? के बात सै, गाल में तो लाग्या रुक्के मारने। तो बात तू बता दे मन्ने के सै, क्यां तै छोरे के सिर पर चढ़ गई तू, हैं? के सिर पर चढ़ गई, के कह दिया इसा? इतना शरीफ बालक सै वो, घर नै आया, तन्ने उसकी रोटी टुक्का चाह पाणी की तो दूर रही, उसके सर के ऊपर सुधा जूतियां चढ़ गई। क्या खातर है? क्यों सुणे वो तेरी? सिर्फ मेरे कारण सुणे है, ठीक सै? तो क्या खातर आड़े धक्के खाण आवे सै के, क्यों आवे? बुलाया था किसे ने? आवे क्यों ना, उसकी बाहण का घर सै और यो तेरा घर सै। मेरे घर आवे सै वो, तेरे घर नै कोनी आंता, समझ गई? अच्छा, यो घर इसका मतलब तेरा सै, मेरा किमे सै ए कोनी आड़े। तेरा क्यों था फेर? तेरा तो तू अपना छोड़ के आ रही है, और मैं तन्ने कहूँ जो छोड़ के आ रही है ना, उड़े जा, जा रह ले अपने, कोनी चाहिए मन्ने तू, बकवाद करने लाग रही। इब यो नया फतूर और बांट दिया तन्ने। के पुलिस वाली फतूर बांट दिया? ल्याऊंगी, पुलिस वाली, पहले डॉक्टरनी, पुलिस वाली। हाँ तो ल्याऊंगी। तड़के मास्टरनी पकड़ेगी तू। तो मेरी बात सुन ले, यो घर मेरा इतना ए सै जितना तेरा सै। अच्छा, इतनी बोलेगी? हैं? तन्ने उस दोनों के खातर मेरे पास है। हाँ, मार, मार, अरे मार दे ने। ठा दिया उसा, मार ए दिया तन्ने। तेरी आंख्यां नै आच्छी तरियां समझूं मैं, बेशरम लुगाई। शर्म कोनी आई तन्ने मेरे कानी हाथ ठा दिया ना? अच्छा, तो तन्ने उस दो आन्या के आदमी खातर मेरे ऊपर हाथ किस तरह ठा दिया? मैं किमे ना लागती तेरी? या, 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 सब दिन 24 घंटे भोंके जाण लाग रही तू। यो तेरा देख, यो हलक तन्ने न्यू बैठा राख्या है। तेरा पूत, तेरा नंदलाल तन्ने डॉक्टर बना राख्या। इसा डॉक्टर है, वो तेरे ती दवाई भी नहीं ला के दे सकता। मेरे रुपया की दवाई खा खा ठीक हो है, मेरे ऊपर गडरावे है। अच्छा, तेरा घर, तेरे पीसे, के बात, काम ना करती इस घर में, और उठती ए लागू हूँ, थारा भोभा भरूं सूं। और तू ना भरेगी तो तेरी माँ का लोक भरेगा? और करेगी के तू, ले के खातर राखी है, माथे में ईंट मारण खातर ले राखी है के? वे तो ना मारी जाती। और मेरी बात सुन ले, मेरी माँ तक नहीं चला जाएगा, बता दी सब बस। ये आंगली ना पाछे नै कर ले ना, ये आंगली ना तोड़ दूंगा, समझ गई? मेरे कहने को की घालण की कती जरूरत नहीं है ना, इन बांदर की आंखें काट लेऊंगा। काट ले ना फेर, कटा रहा, अच्छा, पैंडा छूट जाएगा तेरा भी, और उनने भी शांति मिल जाएगी, पण भाइयां ने। तू मर क्यों ना जानती? अरे के मन्ने खवा दे के मैं, मार दे मन्ने। अरे कम ते कम मेरा पैंडा तो छूटे, क्यां तै मेरे गेल लाग ली तू देवी? हाँ। चली जा अपने घर ने, छोड़ दे मन्ने। क्यों जा चली? किसे ने और पसंद कर ले, भाग जा उसकी गेला, करा ले काला मुंह, माफ कर मन्ने, बेकार की मैं न्यू कहूँ, तमीज तै बोल ले। तू तमीज तै बोलण लाग रही सै। हाँ। कदे थप्पड़ दिखाओ, कदे हाथ ठावा है, कदे घुड़की घाले, तू इन जाना बंद कर ले। मेरे आगे फालतू बोलण की जरूरत नहीं है, नहीं तो खोद के खड्डा तन्ने गिट्टी ती दाब दूंगा, समझ गई? मैं ना डरूं, सुन गई, और ना मेरे ते कहने की जरूरत है। और जब तन्ने न्यू कहा है ना मरूंगा, जब उन खातर मरता हो तो काल मर जाती, आज मर जा। ना मरूं, तू मर ले ने, तू मर जा ने। खामखा के मर मरे लागे रहते रहे। मैं मर जा, अर मैं सारी की सारी दौलत के ऊपर, जायदाद के ऊपर मार के नाक की तरियां कुंडली, आराम तै रहिए तू। और जो चाहे वो बहू लाइए अपने, कत्ती भी ना होने दूं तेरे मन की। और बता। तू तो न्यू कह मन्ने तो धन दौलत चाहिए कोनी, मैं सूं लोभण, तो मैं तो सूं लोभण, और न्यू ए धन बरतूंगी, और मन में आओगी ना, वो आई करूंगी। और तो मेरा धन बरतेगी तो पिटे भी गी और कुटे भी और मेरे गाल भी खागी, सारे काम करने पड़ेंगे। कितना नकटा माणस है। बकवास करने लाग रही। दिमाग खराब करने लाग रहा है। दिमाग मैं ना खराब करता, तेरे में दिमाग होता मैं खराब करूं भी, तेरे में दिमाग तो है ना, खराब क्या करूंगा मैं? जब मेरे में ना है दिमाग है ना, तो क्यों बकण लाग रहा है? अरे क्या खातर ब्याह के लिया था? सरे ना था जब। लिया तो क्या गलती कर दी? एहसान कर दिया होगा तेरे ऊपर ना। कुण लेके जा था तने? तने चार माणसां में उठण बैठण जोगा नहीं छोड़्या सूं, नाक कटा दी। माणस बहना के क्या बात करने लाग रहे हैं, जब देखो म्हारे घर में जूत बाज जाए रहे हैं, शर्मा ले किमे। हाँ, मैं ही शर्मा ल्यूं, मन्ने इसा किमे ना कर रख्या, ठीक सै। अर माणसां की, माणस तो दो बात बनाया ही करे सै, पर ना, तन्ने तो बाहर आले साच्चे लागे जाए अर घर आले झूठे। हाँ, झूठी है तू, और तेरे में साच नाम की चीज सै भी। तू इस आगे झूठ बोला, उस आगे झूठ बोला, तू मेरे आगे सदा तो झूठ बोलती आई। तेरे में सच्चाई नाम की चीज कोना सै, इसी इतना औलाद जाम दी, इसा है वो सै। मेरे बाकी तै कहा, अरे डॉक्टर का मतलब क्या होया करे? डॉक्टर का मतलब है, अरे लोगां की जान बचाना। और वो तेरे इसे सोत पी रहा सै, वो अपना ही घर बिगाड़न लग रहा है, दूसरे का घर बिगाड़। अरे के बताऊं तने, इसी है तू और इसी है तने औलाद जाम दी। तो फिर शर्म आनी चाहिए तने। तो जड़ा अच्छे आदमी रहा, उड़े चला जा ना, क्या खतरा रहना लाग रहा है इस ढूंढ में? बकवास ना करे, भीतर चली जा, समझ गई? एक थप्पड़ मारा था ना, एक और दूंगा, खेंच के भीतर पड़ेगी जाके। सोच समझ के हाथ लगाइए ना, सोच लिए, उस थप्पड़ का जवाब नहीं दिया था, फिर इब का थप्पड़ नहीं खाऊंगी, सोच लिए इस बात तू थप्पड़ नहीं खागी ना तो तन्ने लट्ठा काटूंगा ना, बोल बाली भीतर ना हो जा, जा। मतलब मेरे सामी रह जा। तू चला जा ने, कट जा। बकवास कर। हाँ, मैं तो जाऊंगा, आड़े क्या करूंगा? तेरे मुंह माथा लाग के क्या करूंगा मैं? निरभाग लुगाई किते की, शर्म कोना आंती, बेशरम किते की। दो घड़ी आया था, चैन नहीं लेने देती। ले भाई, मालिक ने बहुत सुनी, छोरी लाग गई सरकारी। चाचा राम राम। राम राम का बच्चा, तेरी हिम्मत किस तरह हुई मेरे घर पां टेकण की? तो चाचा, थारी क्यूकर हिम्मत होई उस घर में जाण की? तू चुप रह। क्यों? तै कौन है? क्यों चुप रहे? तो पराए घर में या किस तरह आई? क्यों आई? मेरी घरआली सै और मेरे सेती आस कै सै। तेरी घरआली? हाँ। अरे नालायक। के नालायक है? शर्म कर ले किमी। क्या की शर्म कर ल्यूं? शर्म तन्नै आई के? मन्नै किसा के कर दिया? हैं? ना, तन्नै जब नू बेरा है कि उस घर में काजल ब्याह राखी सै, अर तू अपनी छोरी का रिश्ता लेके उड़ै जाण लाग रहा सै। इस तै बेहूदा काम और के करेगा तू? अरे, वा काजल तो उन्नै घर आपे बैठा दी, केस कर राख्या। थामी लोभी हो लोभी, थारे माँ बाप मरया पाछै थामनै शर्म बेच खाई। चाचा, म्हारे तै बड्डा चुप हो जा। म्हारे तै बड्डा तो तू लोभी है। मैं चाचा कहण की कोई जरूरत नहीं सै। तू तो चाचा कहवाण के लायक ही कोन्या, तू भी ये बात करे है। तेरे तो पंख लिकड़े थे छोरा, बणनो भी इसलिए आ तू। अरे छोड़, अपनी बता चाचा, तेरी शर्म कित बेच के आ रहा था? धरै है के किते दुकान पे, जो अपनी छोरी का रिश्ता लेके गया उस घर में? मेरी छोरी थोड़ा मौज करेगी मौज। हाँ, तेरी छोरी करे ना ठंडी भी, करेगी मौज। सरकारी नौकरी लाग रही मेरी छोरी, तेरे बरगियां नै के जाणा वा। हाँ तो वा तो शायद सै, सरकारी नौकरी लाग रही तो अपनी छोरी नै किते और भी ब्याह सकै तू, अर इस तै बढ़िया घर बार मिल जाएगा। अच्छा। तन्नै मेरी भाण का घर का नाश करणा के? सब किमी कर्म का हो है, जड़ै है ना छोरी पैदा हो नै जिब्बे अपने कर्म लिख ले है वा। ओहो, थारी छोरी तो बड़ी अच्छी, जो कर्म पहले तै लिख के आ रही है। क्यों चाचा, पढ़ी लिखी मैं भी हूँ, वो तो ये नाट गे, कोई ना मैं कमा लूंगा, नौकरी लागण की जरूरत कोन्या। ना तेरी छोरी तो बड्डी पोस्ट पर लागती। तू तो मन्नै को एमबीबीएस पास करी लागदी ना, ठीक है, मेरी छोरी में संस्कार सै, वो तेरे में कोन्या सै। रहण दे चाचा, ठीक है, जिसे संस्कार तेरे सै नै, उसे संस्कार तेरी छोरी के पावेंगे। जिसे गंदे काम तू करण लाग रहा है, उसे तेरी छोरी। खबरदार! जै मेरी छोरी खातर तन्नै एक लफ्ज भी बोल दिया ना, तो जबान नै काट दूंगा। अपनी छोरी अपनी, दूसरे की कीड़ा, क्यों? लागी ना गात म्ह आग, हैं? मेरी भाण भी तो छोरी होगी। तेरे तै कही किसनै है घर ना आण की? लिकड़ जा उरै तै। कहण की जरूरत जै मेरी छोरी नै बेरा पाट गया ना, अक ढीला था, मेरे पापा के नू हरकत करी है, तो देख लिए। आप एक बारी। सलाखां के नीचे। चाचा, आराम तै बोल पहले तो, समझ गए? क्या है? आराम तै। अर ना मन्नै तो चाचा कहवै, ना मैं तेरा चाचा लागदा। रुक जाओ। ओ पड़ोसी, मेरी सुण, इसा के करे तन्नै? दारू पी के हांड्या करता, वो तो बाबू नै दे दी, कोई बात ना, मेरा भाई बस लेगा। अपना तो बेच के खा गया था, और ऊपर तै नू कहवै इस घर में बड़न की जरूरत ना। 1 मिनट लागेगी चाचा, चाहे तो रह ले ढंग सरियां। और ना तो? ना तो देख, यो राह पड़्या, आड़ै तै तू ए जांदा दिखेगा, ध्यान राख लिए, इब्बे उनका छोरा जीवै है। अच्छा, मेरे घर नै आके नै अर मन्नै रास्ता दिखावै है। वो तो मेरे तै बड्डा था, जब मेरे तै जमीन दे के गया है, ठीक है। सुणे, मेरे पापा नै तो इतना सब कुछ कर दिया चाचा, कम तै कम तन्नै तो शर्म आणी चाहिए। क्यों? हैं? अरे मेरी बात सुणे, यो तो मनीषा नै शायद बेरा नहीं होगा अक तू नू नू करण लाग रहा है। जब मनीषा नै इस बात का सच्चा बेरा पाटेगा अक तू नू ये गलत काम करण लाग रहा है, तेरे गैल तेरी छोरी भी ना खड़ी पावेगी ना। अरे तू जा नै, तेरे पर घणे देखूं मैं। सटक ले और तो सटक ले जा। इब कड़ै जा रही मेरी भाण नै बोल, ले इब सच्चाई कहवाऊं तन्नै, ले इब बताऊं उसनै, बुला। वा ड्यूटी पर चढ़ रही है, एसआई बन रही है। आई बात समझ में? उड़ै जा लूंगा मैं। हाँ, जा तू। मेरे पास कटे जान दिया। जा, ई मिला फोन है। ना, ठीक सै। चले, भाज लो। यार, काम का टेम सै, काम को करण दे ना। मैं बताऊं ना, थारे चाचा लागै है। जी तो मेरा भी सा करै है कि इसनै गोड़ियां नीचे ले ल्यूं, पर वा बात सै, शर्म का मारे रुकणा पड़ै है। थम तो शर्म करोगे, जब थोड़ी देर और बोल्या ना यो, मैं तो इसकी आड़ै तूड़े में सोट सी भर दूंगी। अरे चले जाओगे के थामी? कोनी मानो के? भाई तो मेरा भी है, लिकड़ जाओ आड़े तै। तो जाण लाग रहा है ना राजी खुशी? ना, मन्नै दिख गया ढंग, राजी खुशी कोन जाओ। चाचा। मन कौन चाचा? शांत हो, इतना शांत रहण दे। अर जे एक बार उबाळा मार गया ना, फिर तन्नै नू बेरा था, मैं काबू में नहीं आऊंगा ना। मैं कोई शर्म नहीं राखदा, को छोटा है बड्डा तू। अरे सारा गाम नै बेरा है, तू किसा है, किसा ना है। अरे इसी तू बहू लिया, चाचा। तो तेरे तै भी दो कदम ऊपर उछले। चाचा, म्हारे तो पूरे गाम नै बेरा, हम तन्नै समझाण आए थे, समझ जाओ ना, जो होगी थारे कारनामे तै होगी। ठीक सै। ठीक सै, जाओ थामी। कह, उड़ै जाई कह, हाथ जोड़ के माफी मांग ले, चौधरी, मैं अपनी छोरी का रिश्ता कोनी करूं। आड़ै मेरे भाई की छोरी काजल ही रहेगी, कह दिया अगले नै। मैं? हाँ, तन्नै जोड़ने पड़ेंगे हाथ। राख लो लिहाज। मैं अर माफी मांगू, इसा हो ही नहीं सकता। आई बात समझ में? चाचा, राख लो लिहाज अपने बड्डे भाई की, थारे भाई की छोरी का घर है वो। किसनै समझाण लाग रही तू? अगर इसकै इतनी शर्म होंदी, इतनी इज्जत प्यारी होंदी, तो यो काम करण तै पहला 100 बार सोचै अक मैं के करण लाग रहा हूँ, के ना करण लाग रहा हूँ। अरे मन्नै सोच राख्या है, जो मन्नै करणा है ना, वो मन्नै करणा है। थामी तो ठीक चले जाओ। तन्नै जो करणा तू करे, अर फिर जो मैं करूंगा ना, फिर नू ना कह दिए ना, बेटा तन्नै यो गलत करया। आंगली नीचे कर ले और बोल बाला चले जा। आजा। ठीक है ना, पाधरा करण आला हूँ मैं तन्नै, कई दिन हो गए। दुश्मनी नू कोनी मिटै, मिटाई मिटेगी या। हाँ। ओ बुड्ढा। मुरारी, पकड़ ले। बेटा। बेटा, बेटा छोड़, ले लव लेटर। समझ गया होगा कौन सा लव लेटर है? देख, वो एक काम करके मान्या तू। बेटा, ये नादानी छोड़ दे, बालकपण सै, ठा ले केस नै उल्टा। भागवान, छोरे खातर दूध लाइए, थोड़ा घी घाल लाइए, मुरारी आ रहा है। ना, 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 ना। तम वो सपलोटिए हो, के बेरा कौन सा जहर मिला के दे दोगे। चाला है मेरा बेटा, कति चाला है। तू तो इसी इसी बात कह है जो ठाई जा ना धरी जा। मैं तो कहूँ सूं, तमने तो यो काम करोड़ा गेल ना। बेटा, ये बात इसी है, कोर्ट कचहरी चौकी थाने अच्छी चीज नहीं होया करते हैं। गाम राम में, समाज में थारी भी और म्हारी भी एक इज्जत सै, वा इज्जत खिंडी खिंडी हांड्या रै। वकीलां के घर, वकीलां के गोज भरे तो कुछ ना होया करे। थारे म्हारे दोनों ही ढूंढ खाली हो जाएंगे, किसे और का बारणा भर देंगे। बेटा, इसे काम नहीं करे यार, समझदार है, ठा ले केस नै उल्टा, कुछ ना सै मेरा बेटा इनमें। तमने तो समझदारी आले काम करया था, इब उसका इनाम तमने मिलण आला है, तो उसने एक्सेप्ट करो ना। बेटा, कुछ नहीं होता इन बातां में। जैसा कि मैं होए, अरे तो 24 साल पुराणी बात सै या। 24 साल में तो किमे न किमे तो आवे आगे। इब तने इसा के थ्या रहा है, तेरे एकदम किसने तू भका दिया, तेरे कान भर दिए। देख भागवान, यो तो फिर वो समन लेके आ गया, मैंने यो इतना समझाया। अरे मैं कहा, अब वो समन होया करे गिरफ्तारी के, वो लेके आ गया। के कह है? और दिन गाल में मिली थी, इस ढाल टाड की मैं पड़ी थी, नू कर देंगे, थारी नू बना देंगे, गांठ बांध देंगे। ई बंधेगी ना गांठ है, जिद बेरा पाटेगा। अरे कोई बात नहीं, अब बावली सै बेटा, इसने कह दी होगी छो छो में, तन्ने देख्या नहीं कि अरे कितनी बार तू घरां आवे, मन्ने भी धमका दे है, ताड़ दे है, दबड़का दे है, इसमें कोन्या है इतना दिमाग। अर कड़े बीरबानियां की बातां ने बेटा, तेरी माँ बराबर। चाचा, मन्ने लुगाइयां तै कोई मतलब ना है, मैं मर्द आदमियां तै बात करया करूं, और मन्ने जो करना था ना, वो कर दिया, और अपना इस सिस्टम ने भुगत ले। के बेटा भुगत ले? के कर रख्या न्यारा ए? आ गए कागज लेके ने, न्यू के हम डरां सां? ना, तैं क्या डरै थी? तेरे तो देवते भी डरेंगे। उड़ै थारे बरगे भूत अर भूतनियां का इलाज हो है। बेटा डट जा ना, क्यां तै इतना बोलण लाग रहा सै तू? तेरी उम्र देख, म्हारी उम्र देख, म्हारा बेटा नाता देख। अरे किमे तो साल भाल ले, कोई तो सोधी तै बात करे, हैं? यो भला तो उड़े अपने चाल। आप ने बेरा नी के समझै है, सोधी सै इसमें, यो समझै है रिश्ते नात्यां ने। रिश्ते नात्यां की तमने कौन सी कदर राखी, जो मन्ने आज ये कदम ठाणा पड़ा? थारी गलती, तमने इसा कांड करया था, जिसके कारण मन्ने आज यो कदम ठाया, और उसका तो भरपाई और उसका भुगतान तमने करना पड़ेगा। अरे तू जा, तन्ने जो करना हो ना, वो कर लिए, हम ना डरते। कोनी डरदे ने। म्हारा ही सर पर चढ़ण लाग रहा सै। तमने तो 7 दिन ती ना तो भूख लागेगी, ना प्यास, ना रात में नींद आओगी। वो तो म्हारा काम सै। अरे बेटा। के आओगा, के खाणा सै, के ना खाणा सै। ठीक सै। डट जा, कोई बात कौन ना। में बड़बड़ की रहोगे तम तो? डट जा भागवान। तू कौन सा हमारे आंसू पोंछण आवेगा? गांठ बांधूंगा, गांठ। और छोड़ूं कोनी। बांधेगा तू गांठ। अक्कल सै कोनी, अड़ा म्हारी गांठ बांधेगा यो। तेरे बरगे घणे आवें साढ़े सात आई। डट जा भागवान, डट जा। तू क्या खातर हाथ जोड़न लाग रहा सै? तो फिर डट जा, क्यूकरे बात ने समेटूं भी, संभालूं भी। बालक सै, नादानी में कर जाया करे सै, किसे ने भंगरा दिया, इसके कोई बालक कोनी, कोई नादानी कोनी, साथ में तेरी ज्यादा गांठ बंधवाओगी। देख लिया और सुलट लिया अपना सिस्टम। जा ने, आया सै, यो बांधेगा म्हारी गांठ, पर के बन रहा अपनी जान में। के बात, आज बखत तै काम कर लिया के सारा? काम तो कर लिया, मैंने सोची थी किते बाहर चालेंगे हांडण खेत कानी। बाहर चालां? या आड़ै के करण आ गया आज? या कौन है? सालू है या। के बात है? आज आड़ै आई गिलड़न खातर है? मानूं हूँ, मैंने भाई तेरी घणी बेइज्जती करी है। जो ना कहना चाहिए था ने, वो भी कहा है। मैं तो बस माफी मांगण आई हूँ आज। माफी मांगण आई है? के बात है? इसी कौन सी गलती कर दी तने जो मेरे तै माफी मांगनी पड़े है? भाई, मन्ने उनका वो रूप ना बेरा था। मैं तो घणे आच्छे ला रही थी उनने। नू सोचूं थी, जो वादे मेरे गेल करे हैं, वो निभावेगा। और उस पर मुसीबत पड़ रही है, सारा परिवार उसका गेल हो रहा है, तो मन्ने उसका साथ देना चाहिए। उसकी माँ, उसकी भाण आगे बढ़ बढ़ के कहवें थी मेरे ती, तू म्हारी है, वे तो हमने बिरान कर रहे हैं। तो मैं आगे बढ़ के उसका साथ देण लगी थी। और आज जब मन्ने सब तै घणी उसकी जरूरत थी ना, ना मेरा फोन ठा रहा, ना जवाब दे रहा। रही उसकी माँ की बात, वा तो खुली कहवे है अक इब उनने मेरे तै बढ़िया रिश्ता मिल गया और वा आपके छोरे ने उड़े ब्याहूंगी। मैं कुछ ना लागती उनकी। के बात है? आज लग गया बेरा उनका, तो यो तन्ने मेरा राह दिख गया अर तन्ने मेरी सारी बात मट्टी मिला दी। ना भाई, देख, न्यू कह्या करें, धनुष तै लिकड़्या तीर अर जबान का बोल्या बोल ना तो उल्टा होया करे। अर चाहे मैं हूँ चाहे तू, ना भूल्या जाया करे। मैं तो बस ज्यां तै आई थी। अक हाँ, मन्ने थारे ते जो भी उल्टा सुल्टा भला बुरा कह्या हो ना, मन्ने माफ कर दियो। अनजाना बुद्धि फिर रही थी मेरी। मैं थारे तै और कुछ ना चाहती, बस माफी चाहूँ। शायद किते न किते गलती ते सही, मैंने थारी भाण का दिल दुखाया था, जब तो आज मेरे मियाँ बन रही है। वो तो कोई बात कोनी बेबे, पर वो कह्या करें ना, अक एक माणस ती खरी खोटी सुणाण तै पहला, उस तै बैर बांधण तै पहला कम तै कम सच्चाई तो जाण लेणी चाहिए, अक कौन गलत अर कौन सही है। अरे हाँ, अरे हाँ जीजी, जे ये कहवै थे ना, तो तेरे भलाई की कहवै थे, क्योंकि म्हारे पे तो बीत रही है, म्हारी छोरी किस ढाल रहवै है। न्यू कह्या करे कि जो लालची इंसान होया करे ना, उनका कदे ना भरया करे, अर वो वो ही है। भाभी, जै टेम तै पहले सबने बेरा पाट जा, तो कोई से की दुर्गति ना होवे। मेरी किस्मत में लिख रखा था यो दुख, तो मिल गया मन्ने। कड़े है, मैं काजल तै माफी मांग लूंगी। काजल तो बाहर जा रही है, मामा हर के भेज रही कुछ दिन। उनका जी कोन लाग रहा था, उदास बैठी रहा करती, तो मन्ने कह दी, हांड आ जीजी तू कुछ दिन। भाई, तमने चाहे उस घर तै रिश्ता राखणा हो, चाहे ना राखणा हो, पर इतना जरूर बता दूँ, उनने रिश्ते खातर नई छोरी ढूंढ ली, अर थारे कुणबा में तै ढूंढ ली। बेरा मन्ने, सारी बात का बेरा है। अरे इसे बात की तो टेंशन हो रही है कि वा जो छोरी ढूंढी है ना, वा इनके चाचा की छोरी है। म्हारी तो एक छोरी और बर्बाद होवेगी, हम क्यूकर देखेंगे या चीज? या बात तो फिर तम समझाओ ना छोरी के बाबू ते। मेरा उन तै कोई लेणा देणा कोनी। अर मैं तो न्यू कहूंगी भाई, अपणी काजल ने भी बचा ले तू। अरे तू तो उसकी सपोर्ट में खड़ा है, भाई है। मेरा तो भाई कोना, उस घर में अपनी बेटी देवेगा ना, आग में रहेगी वा, जिंदा नहीं रह सकती। इसे आदमी किसे के ना होते। अर इब तो औलाद कोना, तड़के औलाद होए पाछे या बात कर देंगे तो तू कित जागा? जीजी, या बात तो इनने मैं समझाऊं कि इब्बे तो कुछ ना होया है, किमे ना बिगड़्या है, संभाल लो सब किमे। बालक होए पाछे असली दुर्गति तो जब होवेगी, पर इनने कौन समझावे, इनने तो अपनी इज्जत बेइज्जती दिखे। भाई, जो बेइज्जती तेरी होनी थी या मेरी होनी थी, वा तो हो ली। ये बारी इंसाफ की है, जै मेरी माने तो, बाकी तेरी मर्जी है। रे बावला, बेइज्जती के करेगा जब तेरी भाणे जिंदा ना रहेगी? बेबे, कोई बात कोनी ना, लेकिन जो भी करूँगा उस तै पहला समझूंगा अर फेर कोई कदम ठाऊंगा। हाँ, इतना जरूर है, अगर मैं मेरी भाण ने घर ने भी ल्याऊंगा, उसने तलाक दवाऊंगा, खराब माटी तो उनकी भी करूंगा असली आली। चुप मैं भी ना बैठूं ना। हाँ, बस मैं यही चाहूँ थी कि तम इंसाफ खातर बोलो, अपनी भाण खातर लड़ो। भाई, जे मेरी किते भी मदद चाहे ना, तो जरूर बताइयो। चुप तो मैं भी ना बैठूं, पर न्यू खेल के गया है ना, उसने और उसकी माँ ने सबक तो मैं भी सिखाऊंगी। कोई बात कोनी बेबे, इब ती तो मैं एकला था, अर इब आप ही दोनों हो गए लड़न आले। और मैं? उनने तो, तू भी सेती है हमारा, तन्ने कोनी पीछे छोड़ा, लेकिन उनने सबक जरूर सिखा देंगे मिलके आप ही। अर रह सेती, उस चाचा की गांठ बांधनी मन्ने, जो इतना बड़ा गलत कदम ठाण लाग रहा है, करण लाग रहा है, जो उसने थोड़ी शर्म नहीं। सही बात कहे भाई, रे कुणबा आले ने तो दुख में साथ देना चाहिए। अर तेरा चाचा इसका फायदा ठाणे की कोशिश कर रहा है। हाँ। पर वो न्यू ना जानता, जिसका रिश्ता करे है ना, वे उसते बड्डे बेहूदे हैं, उसते बड्डे लालची हैं। उसकी बेटी ने भी ठुकरांदे में टेक ना लगावेंगे, धन गड़प के ने। जीजी, टेंशन ना लेवे, सब ठीक हो जाओगा। और थम बैठ के बतलाओ, मैं चाय बना के ले आऊँ। बना ले, बढ़िया सी बना के लेगी दे। ठीक से, बैठ जा बेबे। कोई बात कोनी बेबे, देख, वो कह्या करें, जो हो गया वो तो हो गया। ना रे भाई, मैं तो नजर ना मिला पा रही, बस हिम्मत बांध के आई हूँ। मैं कहा, कम से कम माफी तो मांग लूँ। राम भी भाई गड़गड़ करण लाग रहा, बरस ज्या तो न्यू है, खेत में जाके संभाल ल्यां। अरे जीतू, आजा रिश्तेदार, आ। राम राम जी। किस टाइम आए? बस इब आया ही हूँ। के बात की, पल्ला पल्ला भी ना ल्याया, खाली हाथ आ गया? पल्ला के, वो साधन मिल गया था गाम का, गेलड़ी गली में तार दिया। अच्छा। ठीक, वो उतरया ना बस स्टैंड पे, पहले तो बस की बाट देखी गया, फिर वो मन्ने जानदा होगा और उसने राम रमी कर ली, बोल्या जी गाम में चालो के? मैं कहा चालूं तो उड़े ही सूं, फिर वो आड़े तार गया। चलो ले ठीक सै, म्हारे गाम के न्यू तो भला आदमी है। मैं कहा जांदे नहीं 50 रुपये और फालतू दे आऊंगा, ले भाई तेरा पल्ला। और सुनाओ, ठीक ठाक है? हाँ, ठीक ठाक सूं। वो न्यू कहूँ था, वो तेरली भाण ने समझा दे किमे बात ने। के बात होगी साहब? बेरा ए कोनी थमने। वो तो काजल का अच्छा भला भाणजे का ब्याह कर दिया, अच्छे सुथरे बालक आगे, पढ़े लिखे, काम आले बालक सै, और के कमी सै? कमी तो या है ना, वा छोरी घरां किस तरह बैठा राखी सै। साहब करां के, घरां के वा राजीपा में बैठी सै, बस अगले इसे मिल गए, अगले के कर्म माड़े सै। कर्म माड़े कोनी जीतू, कर्म तो बणा ही बणा है। अर तन्ने बेरा कोनी वे किसे माणस सै, तलाक की कह ना तो ले ल्यो तलाक। के बात करो साहब, तलाक? हैं? हम तो बैठे हां 100 कोस पे, अर थम बैठे हो कती घर की घर में। जब थम ये विचार बणाओगे तो कड़े जगह सै, हैं? थमने चाचे ताऊआं ने नू समझाणे चाहिए कि बेटा किमे बात कोनी, समझावांगे, हैं? पंचायत करांगे और गाम ने जोड़ांगे, थारा समझौता करवावांगे, थम तो तलाक। समझौता तो उस माणस का करे जो माणस हो, वो माणस कोनी, डांगर की जून में जा रहा है। तो साहब, एक बार समझा के तो देखो, लेकिन तलाक कोई समाधान कोनी है। तेरी बेबे मरी, मेरा भाई मरया, पूरा गाम में इज्जत थी म्हारी, इब इज्जत माटी मिला राखी है उसने। मेरी बात सुणो ठीक सै भाई, वो तो पीछे का परमात्मा की देन सै, लेगा तो देगा। देख जीतू, मन्ने उस तै कई बै कही, मखा भाई, किमे फायदा कोनी इन बातां में, जो अगले कहवै है ना, तो तलाक के कागज तो बणवा ले और तलाक दवा दे, सुथरी जगह और दूसरे घर में ब्याही जाएगी छोरी तो। यूं तो साहब कहो तो थम भी ठीक सो, हैं, म्हारे तै घणा तो थमने बेरा, म्हारा तो कदे कदे चक्कर लागे है। ले समझावांगे, ले नरेंद्र नै, मैं आ गया। चलो ठीक सै, और नरेंद्र नरेंद्र नहीं, उन भाणजी ने भी समझाओ था इन्हें, वा भी जिद्दी कर रही है, ये जिद्दी अच्छी कोनी होंदी। न्यू सै जी, टेम माड़ा सै, हैं, इब कोई ना कोई तो समाधान करणा पड़ेगा। देखे तो बहुत बढ़िया थे, बोर मारया करदे बढ़िया, हमने के बेरा इसे लिकड़ेंगे वे, छोरी की नू खराब माटी होगी। बेकार आदमी सैं, और उनके गेले तो पंगा लेणा तो नू लगा ले ऊँट नै गाड़ी में बैठाणा। साहब सही कहो हो आप, उनका तो पैंडा छुटाण में ही फायदा है। डॉक्टर लाग रहा अगला, तड़के के बेरा के केस ठोक दे, मिनट दो लाग गए, सारे कुणबे ने भीतर घाल दे मारती। न्यू सै साहब, मैं करूँगा बात, नरेंद्र तै भी करूँगा और अपणे भाणजे तै भी करूँगा। करण की कोन्या, अगले ने कह दे नरेंद्र ने, उन्ने कहा भाई अपणा कर रफा दफा यो केस और ले लेके ना तलाक और किते ब्याह देंगे। और किमे समाधान तो कोनी, थारली बात सै। हाँ। हैं? ले ठीक सै, मैं चालूं है। हाँ, और उड़े चौधरी धोरे जाइए। ठीक है, ठीक। उससे भी दाऊ बात करिए। अच्छा जी। हाँ। चल। ले भाई दिखा, मान्या तो है। भागवान, मन्ने तेरे तै कितनी बार कह ली, देख, ये भेड़ां के आड़े बिल बणा राखे हैं, माटी का तेल नहीं गेर सकती आड़े। लड़गी ना किसे का, ताप चढ़ा देंगी, लाल पाछे आली इतनी मोटी मोटी हांडे। राम राम जी। राम राम, राम राम। बैठो जी। ठीक तो के, हाँ जी, ठीक के, के बात रहण दे हो टेम। के बात होगी? गर्मी तै परेशान हो रहे हो अर कोई समस्या सै, वा बताओ। गर्मी तै ही परेशान सां अर म्हारी किस्मत तै ही परेशान सां। निन्ने तो म्हारा बटेऊ जा लिया, हैं, निन्ने म्हारी भाण गई। इब यो भाणजा अर भाणजी थी, मखा ले इन्ने ठीक ठाक रखांगे, हैं। भाणजी तो भई आड़े ठीक सै, ब्याह दी थी, लेकिन वा आज थमने घर ने बिठा राखी है, या कोई छोटी बात सै? हैं? के बतावां जी, देखो, सारे कर्मां के खेल सै, बखत बखत की बात सै। हो जाया करे घरां में छोटी मोटी बात, सारे काम ठीक हो जाएंगे, उल्टी आड़े भी आ जाएगी। तो जी ठीक सै, छोटी मोटी बात हो जाया करे, लेकिन छोटी मोटी ना छोटी ए रखे, जिब वा बड़ी हो जा है ना, तो वा बहुत दूर चली जा सै, और इसे वजह तै आज घर ने बैठी सै। मन्ने कारण बताओ, के कारण सै? कारण यो है जी, न्यू कह्या करे हैं, किसे भी घर कुणबे के भीतर घणा लांबा कलेश माणस का खो होया करे। आड़े कोई भी जनानी होण तै बढ़िया, मन्ने तो न्यू सोची, अक दो दिन उड़े रह लेगी, और पाछे जब किमे सब किमे ठीक ठाक हो लेगा ना मामला, फिर अपणी ने ले आवांगे। देखो, थोड़ा टाइम तो लाग्या करे जी ना, बाकी हम के राजी सां, हम भी दुखी हो रहे सां। मेरी बात सुणो चौधरी साहब, यो कोई समाधान कोनी। अक भाई घर ने घाल दी कोई दिन, फेर सब किमे ठीक हो जाएगा, फेर जूत बाजेंगे, थम फेर उसका मार के न घालोगे। अर मैं तो थारा कोई समाधान करण आया सूं, अक मेरी भाणजी भी सुखी पावै अर यो घर भी ठीक ठाक रहवै। आई बात समझ में? चौधरी साहब, म्हारे तो किमे समझ में ना आई, गोल गोल बातां ने घुमाण लाग रहे हो। थम ही के फैसला करण आए हो, इब वा बात भी बता दो। चौधरण, मैं तो नू चाहूँ हूँ, अगर यो गुज्जर झेड़ा खत्म नहीं होंदा ना, अर ना ही बालकां का मन करदा एक जगह रहण का, तो अपणा तलाक ले लो, इन्हें न्यारे न्यारे कर दो जी। तो फिर ठीक सै चौधरी साहब, करवा दो ने, नेक काम में देरी क्यां की? डट जा भागवान, ये के नेकी के काम होए? बहुत मुश्किल तै रिश्ते निभाया करें, बंधन जोड़या करें सैं, 1 मिनट में तोड़ दोगे। और वो नेकी का काम हो गया? नेकी का कोन्या यो चौधरी साहब, बदी का काम सै, न्यू नहीं करया करते हैं। आप तो स्याणे माणस हो, मैं मखा के बेरा के समस्या समाधान करेगा, मैं तो बाट देखूं था, पर आपने तो वा ए साली कह दी। तो चौधरी साहब, समस्या का समाधान क्यूकर करूं मैं? मन्नै मेरी भाणजी है ना, ब्याही थी, बेची कोनी। आई बात समझ में? ठीक सै भाई, छोटी मोटी बात हो जाया करें, लेकिन ये तो रोज का सांग हो गया। तो कोई बात ना, थोड़ी मोटी हो जाए रे धणी बीर की, लेकिन आड़े तै रिश्ता तुड़वा के वा दूज पर हो जाएगी, उसके ऊपर कितना बड़ा काला टिक्का लग गया है, दूसरा उसने कोई ब्याह भी लेगा? तो जब न्यू बताओ ना, बालक एक दूसरे के साथ खुश ए कोनी, तो इसे रिश्ते का के फायदा? हाँ, ठीक है जी, हमने चाहिए जी तलाक। मैं मेरी भाणजी का तलाक करवाऊंगा, सीधी सी बात सै। हाँ। सही है जी, जमा सही फैसला लिया है आपने। भागवान, फेर सोच लो तम यो फैसला। के फैसला सही हो, मैं तो थारी राजी में राजी भी हो जाऊंगा, लेकिन बाद में न्यू देख लियो, कदे कोए पछतावा ना करना पड़ जा तमने, कदे बालकां की जिंदगी के लिए खेल ल्यो। खेलना के सै जी, इब मान लो जड़ विचार ना ही मिले, तो उड़ै करां के तो? साची बताऊं चौधरी साहब, बात तो या साची सै, जिस दिन तै या बहू आई सै ना इस घर में, उस दिन तै सिर्फ रोले चाल रहे हैं। इन दोनों का आपस में मन मिलता ना, इसका उससे मन मिलता ना। भाई, इस घर में बेरा ना उल्टी कहानी चाल रही है। अर इब साची बूझो तो मन्ने भी लागण लग गया, जै इस घर में शांति चाहिए ना, अर माणस जींदे जागते चाहिए, अर तो इन्हें न्यारा ए कर द्यां ना, तो ए भलाई है। तो फिर आज तुमने बड़ा या सुथरा फैसला लिया है। मैंने तो जब फैसला लिया है ना, जब अगली का खुद उसका सगा मामा अपनी छोरी के सुख की खातर उसने तलाक देवाण ने तैयार है, तो मैं अपने छोरे के सुख ने नहीं चाहूंगा के? अगर इसमें भलाई है तो देवा देंगे तो जी। और करां के जी, राड़े तै तो कह्या करें ना, बोले बाड़ आच्छी है जी। भाई, काम नहीं करदी हो और किमे नहीं करदी हो, सारा काम करदी करदी भी नहीं विचार मिलते, तो और करां के भाई? छोटी मोटी कमी उसमें हो जा, उसमें हो जा, दोनों ने समझावां, हैं? ठीक हो, और इतना टाइम हो लिया, इतने टाइम में तै अच्छे अच्छे माणसां के मन मिल जाया करे, इनके मन मिल के कोन्या दे रहे। अर तो ठीक सै, करो पाड़ तवाड़ा। अर फिर बात या सै, तलाक ले ला के एक और ना हुआ, कल नै वो कह्या करें ना, बोले गोदी आंगली होगी ना तो और भी मुश्किल हो जाएगी। सही बात कह दी। ठीक हो जी। हाँ। मन्ने तो तम ही बहुत समझदार लागे सो। चलो ठीक है जी, मैं चालूं फिर, हैं। चलो, रोटी पानी, किमे खाणा वो न्यू है जी, मैं तो थारे तै यो संदेशा देण आया था कि मैं भाणजे धोरे जाऊंगा, उसने समझाऊंगा किमे, वो भी तो थोड़ा गर्म दिमाग का सै, हैं? ना, ठीक सै। अर जे आप चालदे हो तो देख लो। तो फिर मैं वाए बात मैं कहना चाहूँ था, आपने तो मेरे मुंह की बात खोस ली। मैं न्यू कहना चाहूँ था, एकले के करोगे चाल के, वो इसा साइड मूड सा सै, वो माड़ा अपनी भाण के लाडां में घणा रहे, मैं भी चालूंगा, मेरी शर्म करेगा, दो दो समझाऊंगा, हाँ, समझेगा। तो सही बात सै। चलो लो। चलो ठीक है जी, आ जाओ फिर। काम ने चाय पानी तो पींदे रहो। हाँ, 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 हाँ। के टोहवै है? न्यू सोचूं, ये डाली जमा पड़ रही है नीचे, इनकै रस्सी बांध दूं। मेरी बात सुण, इसकी न्यू ही खिंडेंगी, चाहे रस्सी बांध ले, यो पेड़ ए इसा है। तू ये बेफालतू के काम ना टोया कर, टाइम पास करण खातर। अच्छा। जै तन्नै टाइम पास करना तो ये ईंटां की धर दे एक साइड में। हाँ? तो जनाब, इसे इसे काम तो आप करवाते अच्छे लागोगे मेरे को। धरवा दो एक बार। नरेंद्र। हाँ, राम राम मौसा। राम राम बेटा, ठीक सै? हाँ, बस ठीक ठाक है। राम राम मामा। राम राम, ठीक सै नरेंद्र? हाँ, ठीक सै। खुश रहे बेटी, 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 बस। क्यों पाप में गला है मेरी बेटी? पां नै हाथ ना करे, अगर राम राम कर दिया रो। क्यूकर आणा होया? बेटा, आणा के होया? तेरा मामा आया, फिर तेरा मामा के आए पाछे बैठे, बोले, बतलाए। फिर बेटा, हमने तो फिर न्यू फैसला करया है, भाई, इन बालकां की ना ए बनती है ना, तो भाई कर द्यां इन्हें न्यारे न्यारे। ठीक, ठीक, समझ गया मैं भी। के कहना चाहो मौसा, साफ साफ बताओ। मौसा न्यू कहना चाहवै है, अक इन दोनों का तलाक करवा द्यां। कोई बात कोनी मौसा, करवा देंगे तलाक। असल में गलती आपकी कोन्या, भला ए आप घर के बड्डे हो, पर चालती तो है कोन्या आपकी। चौधर तो मौसी की है, खामेखाई का नाम रुतबा लेके कोई फायदा कोनी। घर ए उजड़ेंगे इन हालां तो। बेटी, तू ठीक कह है। असल में मैं बोलण जोगा कोन्या रह्या, जाए ते तेरे इन सवालां का मेरे धोरै कोई जवाब कोन्या। पर बेटी, के करूं, मजबूर सूं। आखिर घर का बड्डा हो गया, मुखिया हो गया, तो मन्नै सारे के सारे जीते जागते चाहिए। काल नै भगवान ना करे, इन्हें जबरदस्ती राखां, काल नै या बहू किमे कर गुजरे, छोह में यो छोरा किमे खा पी ले, मौसा। हाँ बेटी। छोटा मुंह, बड़ी बात। एक बात कह द्यूं, जे बुरा ना मानो तो। बोल बेटी। उनके घर अपने आप ना उजड़ रहे, थम घर के बड्डे हो, जे समझाओ और तो इनका घर बढ़िया तरियां चालै। अर रही बात मौसी की, मौसी ने तो समझे कोन्या। मौसी तो न्यू सोचे, जितना फालतू मिले उतना बढ़िया, जितने ऊंचे रुतबे की मिले वा ए बढ़िया। इस मारी बदल बदल के बहू ल्यावे, जणु किसे का सौदा करे है। बेटी, जाणे है ना तू अच्छी तरियां वा किसी है, यो भाई भी जाणे है। अर मेरा, मैं तो भुगतभोगी सूं, मैं शुरू दिन तै उसने झेलता आवण लाग रहा सूं। मन्ने तो एक बात का बेरा है, उसने जिस बात की रट ला ली ना, वा माने कोन्या, करके मानेगी। अर एक नरम, एक गरम होए काम चाल्या रै। अर मैं तो शुरू तै नरमाई बरतूं मेरी बेटी, जब मैं और गरम हो गया ना, अर तो इस घर का मलिया मीट हो जाएगा, इस ढूंढ का ढेर होण ते वार कोन्या लागेगी। या ए तो गलती आपकी, जो आप या सोचो हो, या बात तो उनने सोचनी चाहिए। मौसा, एक बात मैं कहना चाहूंगा। बेटा, तू भी कह ले, तेरी भी सुणूंगा, सुणनी पड़ेंगी। अगर तम दोनों ने मिलके यो फैसला ले लिया ना, अक तलाक दुआ दे अपनी बाण ते, तो मैं भी एक ए बात कहना चाहूंगा, गांठ मैं भी बांधूंगा। न्यू आसानी तै तलाक ना ल्यूं ना। जो खराब माटी इनने मेरी बाण की करी है ना, उस तै बल्कि दुगनी खराब माटी मैं इनकी करूंगा। या बात तेरे कानां में काढण लाग रहा हूँ मौसा मैं। अर मामा तू भी खड़्या है, इब अगर यो फैसला लिया तो तू भी हिमायत है इसका। अर इब थारे दोनों में या बात काढूं हूँ, अक असली खराब माटी होया करे ना, वा करके छोड़ूंगा उनकी। बेटा, मन्ने सुण ली तेरी बात, लेकिन आंगलियां तै न्यू दूर ना होया करे हैं। जै तू मेरे कान्या देखे अर मन्ने किमे जाणता मानता अर मेरी कदर रखता होगा, आंख्यां में किमे इज्जत शर्म ले रहा होगा मेरे नाम की, अर तै तू इसा कुछ नहीं करेगा। आखिर वे जुड़ मेरे तै रहे हैं, वे दुखी होंगे तो घसड़ूं मैं भी का। या बात ध्यान राखिए। मौसा, थम तो या बात कहो, न्यू तो उंगली दूर ना होया करे। थमने समझी के म्हारी छोरी, के वा भी अपनी ए है। अच्छा, अब अपने पैरां पे होंदा तो ये सब किमे इतनी कहानी ना होंदी मौसा। इतनी तो मैं तेरी बात मानी जाया करता, हर बात पर विश्वास करया मन्ने, लेकिन मन्ने न्यू नहीं बेरा था अक मौसा तू खुद अपने पैरां पे कोनी। अर रही दूसरी बात, तेरी लाज शर्म मानूं हूँ, तेरी इज्जत करूँ हूँ, जिद मन्ने तेरा यो फैसला मंजूर है, लेकिन इब आगे का जो मैं फैसला लेने रहा हूँ, वो आपने मंजूर करना पड़ेगा। बेटा, घणी गांठ सी नहीं बांध्या करे सै, अर घणी बात ने बढ़ाया नहीं करे। मेरी बात सुणे, इब तू मौसा के मुंह पर न्यू कहण लाग रहा कि मौसा थाने में लेके चलूंगा, तहसीलां में लेके चलूंगा। अरे जी मौसा यार, इसमें कमी होंदी तो यो न्यू बता उड़े की उड़े बैठा रहंदा, यो जी उड़े तै उठ के आ गया थारे धोरे, थमने समझाण, इसते बड़ी के बात होगी? अर कह्या करे ने, समझदार की मर हो जाए बेटा बीच में। मौसा कौन सा कुएं में पड़े है, निन्ने पड़े कि निन्ने पड़े? मामा, जे इन पै आण पड़ी है ना, जदे हम याद आए हैं, जदे ये गुठलियां चाल के आए हैं, ना आज तै पहले ना आए घर ने। जी, अपनी छोरी अपने पे भारी कोन्या, राख लेंगे अपने धोरे, दवा देंगे तलाक, पर ये जो कहवे ना मामा, वो भी करके छोड़ेंगे। किसे गरीब जाई की ने दुखी ना होण देवां औरां ने, ज्यूकर म्हारी दुखी होई है। बेटी, किसी बात करण लाग रहे हो? अर बाकी ठीक सै। देखो जी, हाँ बेटा, पहले तू भी बोल ले। इब तक तो मौसा मैं एकला था, लेकिन इब मेरा साथ देण आला है। ठीक सै बेटा, कोई बात ना भाई, जो कुछ सै, जिसा भी है, आखिर जिम्मेदार मैं हूँ भाई, घर मेरा है। अरे बेटा, मेरे घर का मुखिया अर जिम्मेदार मैं सूं, कोई भी बात होगी ना, उसका जिम्मेदार भी मैं ही बनूंगा। तमने जो करना है बेटा, कर लियो। मौसा, आपका मुंह तै ये बात अच्छी ना लगदी ना बिल्कुल भी। अर रही बात घर के मुखिया को हो ने, मुखिया कहने के लायक कोनी, आपने तो पैर की जूती समझे हैं, आपकी कोई बात माने है के? अर मैं भी ठहरा काजल का असली भाई, इसा काम कर ज्या थारी गैल, सात पीढ़ी याद रखेंगी। ठीक सै बेटा, कोई बात ना, होणी जो मंजूर सै, वो ही हो करेगा। अर के बेरा मेरे कर्मां में लिख राख्या हो ये ध्याड़े भुगतना। तन्ने भी जो करना हो ना मेरा बेटा, कर लिए, मैं उसकी खातर भी तैयार सूं। ठीक सै, कर मौसा, चाय पानी तो पी जाओ। बस बेटी, पी ली मैंने थारी चाय पानी। कोई बात कोनी मामा, तू तो आड़ै होगा, तेरा भी फैसला करना मैं और बैठ। तो मैं कित जाऊंगा भाई, हैं? चाय पानी, आ जाओ, बैठ के बात बैठ जाओ मामा भीतर, आवे हैं। असली बिघन की जड़ यो है, जै यो उड़ै नहीं पूंचै ने, तो किम्मे नहीं होना था अपना। इनकी तो छोड़ो, इनमें देखी, ये बीवी मरोड़ ना गई है, न्यू कह गया है, कर लियो जो करे जावे।